السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ کیسے ہیں عزیز طلبہ؟ خیریت سے ہیں؟ الحمدللہ۔ پچھلے ویڈیو میں سبق نمبر 3 جس کا نام برسات ہے، جس کے لکھنے والے شاعر بے نظیر شاہ ہے، مکمل ہم کر چکے، وضاحت ہو چکی۔ آج ہم انشاءاللہ شاعر کا تعارف، سوال جواب، زبان شناسی اور قواعد پڑھیں گے، ٹھیک ہے؟ پھر بھی خلاصہ بھی لے لیں گے ساتھ میں۔ دیکھیے، آپ اپنی کتاب کھولیے، صفحہ 22، شاعر کا تعارف۔ بے نظیر شاہ کا پورا نام سید صدیق احمد بے نظیر شاہ وارثی ہے۔ ان کی پیدائش 1863 کوکڑا مانگپور ضلع الہ آباد میں ہوئی۔ زندگی کا آخری حصہ حیدرآباد میں بسر ہوا۔ والد کی نگرانی میں تعلیم ہوئی۔ روحانی تربیت والد کے علاوہ سید وارث علی شاہ نے کی، اسی لیے اپنے نام کے ساتھ وارثی کا لاحقہ بھی لگاتے ہیں۔ شاعری میں وحید الہ آبادی اور امیر مینائی کے شاگرد تھے۔ بے نظیر شاہ عربی اور فارسی کے عالم تھے۔ انہوں نے علم طب کی بھی تحصیل کی، یعنی حاصل کی، علم طب، ڈاکٹری۔ تصوف کے رنگ میں رنگے ہوئے بزرگ تھے۔ حیدرآباد اور شمالی ہند میں ان کے مرید اور عقیدت مند بڑی تعداد میں تھے۔ ان کی ایک مثنوی الکلام ان کی زندگی ہی میں شائع ہو کر مقبول ہوئی۔ ایک دیوان خود انہوں نے دوران سفر کھو دیا اور دوسرا ان کے ایک دوست کے ہاتھوں گم ہوا۔ بچا کچا کلام ان کے انتقال کے 25-26 سال بعد اکبر الدین صدیقی نے مرتب کر کے شائع کیا۔ مناظر قدرت پر انہوں نے بہت خوبصورت نظمیں کہی ہیں جو کلام بے نظیر میں شامل ہیں۔ ان کے ہاں مشاہدے کی گہرائی، شگفتگی اور سادگی پائی جاتی ہے۔ صنف کی تعریف۔ نظم کے لغوی معنی دھاگے میں موتی پیرونا ہے۔ یہ والا یاد کرنا ہے آپ کو، صنف کی تعریف، ٹھیک ہے جی۔ صنف کی تعریف، نظم کے لغوی معنی دھاگے میں موتی پیرونا ہے۔ اصطلاح شعر میں کسی ایک موضوع پر اشعار کو منظم کرنے کا نام نظم ہے۔ نظم کے تمام اشعار ایک دوسرے سے دھاگے میں موتی کی طرح منظم و مربوط ہوتے ہیں، اسی لیے اس کو نظم کہتے ہیں۔ خلاصہ، جو نظم ہم نے برسات کا پڑھا اس کا خلاصہ میں آپ کو بتا رہا ہوں۔ شاعر بے نظیر کی نظم برسات موسم برسات کی بڑی خوبصورت تصویر کشی کرتی ہے۔ دراصل برسات کا موسم بہار کا پیش خیمہ ہے۔ موسم برسات سے مردہ زمین میں زندگی کونپلوں کی طرح پھوٹتی ہے۔ موسم برسات کی مختلف کیفیات اور برسات کے مختلف مناظر نے اس نظم میں الفاظ کے پیکر میں بڑے خوبصورت خاکے کے بنائے ہیں۔ نظم پڑھتے ہوئے لگتا ہے جیسے ابھی ہمارے سامنے گویا برسات کا موسم اپنی رم جھم سے مسرور کر رہی ہے۔ موسم برسات بچے بوڑھے سبھی کا پسندیدہ موسم ہوتا ہے۔ اس کی پہلی بوندیں جب زمین پر گرتی ہیں تو مٹی سے سوندھی سی بو نکلتی ہے، اور جب بارش لگاتار برستی ہے تو گھر کے صحن پانی میں ڈوب جاتے ہیں اور اولتی سے پانی گرنے لگتا ہے تو گویا مسلسل پانی کے گرنے سے ایک چاندی کی تار کی چلمن بن جا گئی ہے، اور ٹین پر مسلسل بارش ہونے سے ایسا معلوم ہوتا گویا کوئی ارگن بجا رہا ہے، ڈول بجا رہا ہے، اور چٹانوں پر بوندیں پڑتی ہیں تو ایسا لگتا ہے جیسے فوارہ اڑ رہا ہے، اور پودے صبا کے چلنے سے گویا کمانچے کھا کھا کر اپنے سروں کو جھکائے پڑے ہیں۔ باغوں میں جھولے پڑے ہیں، پرندے چہچہانے لگتے ہیں، کوئلیں کوکتی ہیں، پپہیے شور مچاتے ہیں، قوس قزح کھلی ہوئی آسمان پر نظر آنے لگی ہے، اور پھر دیکھتے ہی دیکھتے بارش تھم جاتی ہے۔ لوگ بازاروں میں نکل پڑتے ہیں اور کسان کدال اور ہل لیے کھیتیوں کی طرف نکل پڑتے ہیں۔ موسم گرما میں کھیت کھلیان کنویں اور تالابوں میں پانی کے خشک ہو جانے سے جہاں
धूल उड़ती थी वहीं बारिश के आ जाने से ये भर जाते हैं और उनमें मेंढक टर्राने लगते हैं। नज़्म बरसात के पढ़ने से जहाँ एक लुत्फ सा पैदा होता है वहीं तबीयत में तरोताज़गी का एहसास जागता है। सहल अल्फाज का इस्तेमाल, इजहार की सादगी, नज़्म की सादगी, रवानी और मंजरकशी इस तख्लीक में 4 चांद लगा देती है, जो हमने पढ़ा है सबक में। ठीक है, चलिए सफ़ा 23 में सुनिए, बोलिए है, इसको आपको खुद बोलना है, सवाल और जवाब बोलना, लिखना नहीं है। शायर ने बरसात के मुतालिक क्या क्या कहा है, अब बोलना। पढ़िए लिखिए। इसमें देखिए नज़म पढ़कर इन सवालों के जवाब दीजिए। शायर ने नज़म बरसात में किन किन बातों का जिक्र किया है, सारी चीज़ें आपको अंदाजा है, मालूम है। परिंदे पुरफिशा होने की वजह क्या है, परिंदे फ्रेश क्यों हो रहे हैं, वजह क्या है, अच्छी बारिश हुई, बूंदें हुई, नहाए वो, फिर अब हल्की सी बारिश रुक गई और हल्की सी शिवाएं निकल रहे हैं, तो वो फ्रेश तरोताज़ा हो गया, अब उड़ना चाहते हैं। इस तरीके से आपको लिखना है। ठीक है, उसके बाद नीचे देखिए बिट बा। शायर ने इस नज़म में मौसम की मुख्तलिफ तब्दीलियों का मंजर पेश किया है, उन्हें जदवल में लिखिए। ठीक है, यहाँ पे एक मिसाल भी लिखी है। बारिश से पहले, बारिश के दौरान, बारिश के बाद। बारिश से पहले क्या होता है, बादल छाते हैं, बादल छा जाते हैं। बारिश के दौरान सूंधी सूंधी सी बू आती है। बारिश के बाद क्या होता है, नालों में पानी बहता है। अब दूसरे में जो है एक मैं बताता हूँ और आप भी लिखना अपनी तरफ से। अब ये सही है गलत है बाद में देख लेंगे अपन। ठीक है जी, बारिश से पहले अंधेरा छा जाता है, बादलें आ जाती हैं। ठीक है, और बारिश के दौरान सहन भर जाते हैं, और बारिश के बाद क्या होता है, हल्की सी शुआएं निकलते हैं, मौसम सन्नाटा हो जाता है। ऐसे जो है और 3 ये जो अभी हमने पढ़ा है कल की वीडियो में, उसको ही जो है समझ के लिखना है। ठीक है, चलिए सफ़ा बदलिए। सफ़ा नंबर 24। दैल के जुमले पढ़कर नज़म से मुताल्लिक़ अशार लिखिए, इसकी ज़रूरत नहीं, इसको हटा दीजिए। बिरदाल, नज़म पढ़कर दिए गए सवालों के सही जवाब का इंतखाब कीजिए और कौसैन में लिखिए। मैं नज़म पढ़ रहा हूँ, समझना भी बहुत आसान है। इसको अन्नौन नज़म बोलते हैं। ठीक है, ये नादानिस्ता। चलिए, वो देखो उठी काली काली घटा, वो देखो उठी काली काली घटा, ऐ चारों तरफ छाने वाली घटा। घटा बोले तो बादल, यस। घटा के जो आने की आहट हुई, आहट हुई, हवा में भी एक सनसनाहट हुई। घटा आकर मीह जो बरसा गई, मीह बोले तो बारिश, मीह बोले तो बारिश, बारिश जो बरसा गई तो बेजान मिट्टी में जान आ गई। जमीन सब्जे से लहलहाने लगी, किसानों की मेहनत ठिकाने लगी। जमीन सब्जे से लहलहाने लगी तो जमीन में खेत फसल सब उगने लगे। है बस समझ में, बारिश से क्या हो जाता है, और किसानों की मेहनत ठिकाने लगी यानी कामयाब हुए। हर एक पेड़ का एक नया ढंग है, हर एक पेड़ का एक नया ढंग है, हर एक फूल का एक नया रंग है। अब नीचे देख लीजिए, इस नज़्म का मौजू उन्वान क्या होना चाहिए, टाइटल। इस नज़्म का मौजू उन्वान क्या होना चाहिए, ये बादल, बी बहार, 3 बरसात, 4 डी बाप। क्या होना चाहिए, यस बरसात, या बादल भी लिख सकते हैं आप। ये नंबर 2, काली घटा से मुराद सफेद बादल, सियाह बादल, नीला बादल, इनमें कोई नहीं है। बी सियाह बादल, सियाह के माने काली, काला दो। नंबर 3, जमीन सब्जे से लहलहाने लगी का मतलब, जमीन सब्जे से लहलहाने लगी, खेत हरे भरे हैं, खेत सूखे पड़े हैं, जमीन पर घास लहराती है, खेतों में पानी भरा हुआ है। जी, ये खेत हरे भरे हैं। नंबर 4, बरसात से किसान को होने वाला फायदा, बरसात से किसान को होने वाला फायदा क्या है, फसल लहलहा उड़ती है, अनाज पैदा होता है, फल फूल निकल आते हैं, ये तमाम सारी जो है होते हैं। फसल भी लहलहा उड़ती है, अनाज पैदा होता है, फल फूल निकल आते हैं, सब डी। 5वां देखिए, शेर मुकम्मल कीजिए, एक मिसरा दिए हैं, इसका दूसरा। हर एक पेड़ का एक नया ढंग है, हर एक आदमी देख कर दंग है। ये बी, हर एक फूल पर निखरा
रंग है, बी। सी, हर एक फूल का एक नया रंग है, चमकने लगा हर एक संग है, ठीक है। तो सी, हर एक फूल का एक नया रंग है, क्या है, सी, लिख लीजिए आप वहां पे। चलिए आगे बढ़िए। बिट 3 खुद लिखिए, मुख्तसर जवाबी सवालात, उसके बाद तवील जवाबी सवालात, ये आपके नोट्स में दिए गए हैं, पढ़िए, रीड कीजिए, समझिए और आप अपनी क्लास वर्क में लिखिए। सफ़ा पलटाइए, सफ़ा 26, बिट 4 लफ्जियात। अलिफ, मुनासिब अल्फाज को जोड़ते हुए जुमला बनाइए, जुमले बनाइए। एक मिसाल आपके लिए दी गई है, ये देखिए, ये जो है फॉर्मेट या जदवल दिया गया है, ये इसमें जो है अल्फाज इधर भी हैं इधर भी हैं, इसको मुनासिब अल्फाज से जोड़ना। जैसे मिसाल के तौर पे मिसाल दिया है पर फूल, सूंधी सूंधी, ठीक है, बाग, हल, कोयल, गरज, बादल, तितली, किसान, सुरेली, बूस, सैर। अब फूल, फूल के साथ कौन सा जुड़ता है, इसको जोड़ना पहले। फूल के साथ तितली, फूल पर तितली बैठी हुई है, ये मिसाल उन लोगों ने दी है, फूल पर तितली बैठी हुई है। उसके बाद दूसरा जो है कंप्लीट करना है, अहमद सैर के लिए बाग की तरफ निकला, बाग है ना जी, बाग और सैर, अहमद सैर के लिए बाग की तरफ निकला। कोयल की सुरीली आवाज आ रही है, कोयल की सुरीली आवाज आ रही है। बादल रात में गरज रहा है, किसान बारिश के बाद हल चलाता है। जमीन से सूंधी सूंधी बू आ रही है, ये देख लीजिए। आप वीडियो को पॉज करके भी अपना रीडर वर्क कर सकते हैं। समझ में आ गया जी, ये रीडर में ही लिखना है। चलिए इसके बाद बिट ब्रेन, मिसाल के मुताबिक दिए गए अल्फाज से नए अल्फाज बनाइए। मिसाल क्या है देखिए, चारा, चारागर, चारागरी, और आपको लिखना क्या है, जलवा, जलवागर, जलवागरी, जादू, जादूगर, जादूगरी, बाजी, बाजीगर, बाजीगरी, सौदा, सौदागर, सौदागरी, कार, कारीगर, कारीगरी, ये आपको लिखना है रीडर में ही। चलिए बिट जीम, इन अल्फाज के माने लिख कर इन्हें जुमलों में इस्तेमाल कीजिए। ये रीडर में लिखने की जरूरत नहीं है आपको, क्योंकि आपके नोट्स में ये दिए गए हैं जुमले बनाने का, ठीक है। आप नोट्स में लिखे हैं, नहीं लिखे हैं तो लिख दीजिए। तरशह के माने बूंदाबांदी, पहले इसके अल्फाज के माने लिखना। बर्क, बिजली, तार सीमी, चांदी का तार। शाद काम, अच्छा काम, फराग, फुर्सत, सायबान, छप्पर। इससे आपको जुमले बनाना है जो कि आपके नोट्स में दिए गए हैं। उसके बाद आइए सफ़ा 27, जिसमें बिट 5 और बिट 6 दोनों भी तख्लीकी इजहार और तौसीफ दोनों भी आपके नोट्स में दिए गए हैं। समझ के इत्मीनान से आप लिखिए, ठीक है। चलिए बिट 7, जुबान शनासी, जुबान शनासी। इन अल्फाज को बार बार पढ़िए और अलिफ लाम के बाद के हुरूफ शमसी हैं या कमरी जदवल के मुताबिक लिखिए। यहाँ पर आपको अल्फाज दिए हैं, यहाँ पे इसको अच्छा पढ़िए, मैं एक दो बार पढ़ता हूँ। फिर यहाँ पे कौन से हुरूफ शमसी हैं, तो यहाँ हुरूफ कमरी है, कौन है क्या है आपको लिखना है। जैसे मिसाल के तौर पर मैं बताता हूँ, अल्फाज एक जदवल में पार्ट में लिखा हुआ है, बीच में हर्फ लिखा हुआ है, तीसरे पार्ट में हुरूफ शमसी या हुरूफ कमरी, ठीक है। यहाँ पे देखिए, बोर्ड भी देखिए, यहाँ क्या लिखा हुआ मैं बता रहा हूँ। मिसाल में नूरुल ऐन, नून वाव रे, नूर अलिफ लाम, अल नूरुल ऐन, ठीक है, नूरुल ऐन। यहाँ पे अलिफ लाम में लाम पढ़ा जा रहा है, लाम पढ़ा जा रहा है। तो जिस वर्ड के ऊपर अलिफ लाम में लाम पढ़ा जाए
اس کو حرف قمری بولتے ہیں یا حروف قمری میں سے ہے وہ. ٹھیک ہے. تو اب کون سا لیٹر ہے یہ پڑھا جانے والا؟ عین. تو یہاں پہ لکھنا ہے عین. حرف میں لکھنا ہے عین. اس کے بعد میں لکھنا ہے یہاں پہ حروف قمری یا حرف قمری. حرف قمری یہاں پر آپ کے بک میں دیا گیا ہے کون سا حرف آیا ہے اور وہ کون سا حرف میں سے ہے. ٹھیک ہے. چلیے. اظہر من الشمس. اظہر من الشمس. من الف لام آیا شمس. الف لام میں الف بھی نہیں لام بھی نہیں پڑھا جاتا. من الشمس تو شین ہے. یہ حرف کون سا ہے؟ شین. بعد میں لکھیے آپ حروف شمسی. تو لکھنا ہے آپ کو حرف شمسی. حرف شمسی. شین حرف شمسی. ٹھیک ہے. اس طریقے سے آپ رب العالمین. رب العالمین عین ہے. الف لام کے بعد جو ہے نا عین پڑھا جا رہا ہے لام. تو یہاں حرف قمری. امیر المؤمنین لام پڑھا جا رہا ہے. تو لام کے بعد کیا ہے؟ میم. میم لکھیں گے آپ. اس کے بعد لکھیں گے حرف قمری. اس طریقے سے مکمل پورا جدول کمپلیٹ کرنا ریڈر ورک ہے. یہ ریڈر میں ہی اب کی دفعہ جب آپ لائیں گے, اس سے پہلے کچھ بچے لا کے دکھائے ہیں, بہت سے بچے نہیں لائے, تو آپ کو مکمل لانا ہے ریڈر ساتھ میں اور دکھانا ہے ریڈر ورک. ٹھیک ہے. چلیے. اب اس کے بعد میں یہاں تک الحمدللہ پروجیکٹ ورک ہے وہ بعد میں دیکھا جائے گا. ابھی تک جو ہے تیسرا سبق ہم نے مکمل کر لیا بحمدللہ تعالی. اچھے سے محنت کیجئے. پھر بھی اگر کوئی چیز نہ سمجھ میں آئے تو آپ مجھے واٹس ایپ بھی کر سکتے ہیں, میسج یا کال بھی کر سکتے ہیں. ٹھیک ہے. چلیے اللہ حافظ.